श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनामावली। ओम भैरवाय नमः। ओम भूतनाथाय नमः। ओम भूतात्मने नमः। ओम भूतभावनाय नमः। ओम क्षेत्रज्ञाय नमः। ओम क्षेत्रपालाय नमः। ओम क्षेत्रदाय नमः। ओम क्षत्रियाय नमः। ओम वीराजे नमः। ओम श्मशानवासिने नमः। ओम मांसाशिने नमः। ओम खर्पराशिने नमः। ओम स्मरांतकाय नमः। ओम रक्तपाय नमः। ओम पानपाय नमः। ओम सिद्धाय नमः। ओम सिद्धिदाय नमः। ओम सिद्धिसेविताय नमः। ओम कंकालाय नमः। ओम कालशमनाय नमः। ओम कलाकाष्ठातनवे नमः। ओम कवये नमः। ओम त्रिनेत्राय नमः। ओम बहुनेत्राय नमः। ओम पिंगललोचनाय नमः। ओम शूलपानये नमः। ओम खड्गपानये नमः। ओम कंकालिने नमः। ओम धूम्रलोचनाय नमः। ओम अभिरवे नमः। ओम भैरवीनाथाय नमः। ओम भूतपाय नमः। ओम योगिनीपतये नमः। ओम धनदाय नमः। ओम धनहारिणे नमः। ओम धनवते नमः। ओम प्रतिभानवते नमः। ओम नागहाराय नमः। ओम नागकेशाय नमः। ओम योमकेशाय नमः। ओम कपालभृते नमः। ओम कालाय नमः। ओम कपालमालिने नमः। ओम कमनीयाय नमः। ओम कलानिधये नमः। ओम त्रिलोचनाय नमः। ओम ज्वलन्नेत्राय नमः। ओम त्रिशिखिने नमः। ओम त्रिलोकपाय नमः। ओम त्रिनेत्रतनयाय नमः। ओम डिम्भाय नमः। ओम शांताय नमः। ओम शांतजनप्रियाय नमः। ओम बटुकाय नमः। ओम बहुवेशाय नमः। ओम खटवांगवरधारकाय नमः। ओम भूताध्यक्षाय नमः। ओम पशुपतये नमः। ओम भिक्षुकाय नमः। ओम परिचारकाय नमः। ओम धूर्ताय नमः। ओम दिगंबराय नमः। ओम शौरिणे नमः। ओम हरिणाय नमः। ओम पांडुलोचनाय नमः। ओम प्रशांताय नमः। ओम शांतिदाय नमः। ओम सिद्धाय नमः। ओम शंकरप्रियबांधवाय नमः। ओम अष्टमूर्तये नमः। ओम निधिशाय नमः। ओम ज्ञानचक्षुषे नमः। ओम तपोमयाय नमः। ओम अष्टाधाराय नमः। ओम षडाधाराय नमः। ओम सर्पयुक्ताय नमः। ओम शिखिसके नमः। ओम भूधराय नमः। ओम भूधराधीशाय नमः। ओम भूपतये नमः। ओम भूधरात्मजाय नमः। ओम कंकालधारिणे नमः। ओम मुंडिने नमः। ओम नागयज्ञोपवीतकाय नमः। ओम जृंभनाय नमः। ओम मोहनाय नमः। ओम स्तंभिने नमः। ओम मारणाय नमः। ओम क्षोभनाय नमः। ओम शुद्धाय नमः। ओम नीलांजनप्रख्याय नमः। ओम दैत्यग्ने नमः। ओम मुंडभूषिताय नमः। ओम बलिभुजे नमः। ओम बलिभुन्नाथाय नमः। ओम बालाय नमः। ओम बालपराक्रमाय नमः। ओम सर्वापत्तारणाय नमः। ओम दुर्गाय नमः।
ॐ दुष्टभूतनिषेविताय नमः। ॐ कामिने नमः। ॐ कलानिधये नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ कामिनीवशकृद्वशिने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ वैद्याय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ विष्णवे नमः। इति श्री रुद्रयामलतंत्रे श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनामावली संपूर्ण।